जूलियाना फिट्स वाटर इन दो आदमियों के साथ दानिश मंजर में दाखिल हुई। इसने अभी तक सब कुछ एक्स2 की मर्ज़ी के मुताबिक ही किया था और ये देखकर शर्मसार रह गई थी कि अभी तक एक्स2 की पेशन गोई हरफ बहरफ सही साबित हुई थी। जूलिया ने भी अदाकारी की हद कर दी होगी, वरना वो दोनों इसके साथ दानिश मंजर तक क्यों आते। जूलिया ने अपनी ज़िंदगी में पहली बार दानिश मंजर की कंपाउंड में कदम रखा था। वैसे वो जानती ज़रूर थी कि वो इमारत महकमे ही के कामों के लिए वक्फ है। जैसे ही वो पोर्च में दाखिल हुई, अंदर से एक बैरा बाहर आया जिसकी वर्दी बड़ी शफाफ थी। पता नहीं वो कौन था। जूलिया ने इसे पहले पहल देखा था, अलबत्ता वो सूरत ही से बिल्कुल अहमक मालूम होता था। कैप्टन जाफरी से कह दो कि जूलिया है, जूलिया आगे बढ़कर बोली। बेरा खामोश पलकें झपकाता रहा। क्या तुम बहरे हो? जूलिया ने झुंझलाए हुए अंदाज में पूछा। नहीं, मैं बिल्कुल ठीक हूँ, बहरे ने अहमकों की तरह अपने कान झाड़ते हुए कहा। फिर दोनों मर्दों से पूछा, आप हजरात क्या चाहते हैं? ये मेरे साथ हैं, तुम फजूल बकवास क्यों कर रहे हो? जूलिया बोली। अगर ये आपके साथ हैं तब साहब आपसे मिल भी सकते हैं और नहीं भी मिल सकते, बैरा बोला। क्या बक रहे हो? मैं ठीक कह रहा हूँ मेम साहब। साहब का हुक्म है, मर्दों से कह दो साहब नहीं है, औरतों को आने दो। फिर अचानक वो इस तरह अपना मुंह दबा दबा कर गाल पर थप्पड़ मारने लगा जैसे ये बात बेख्याली में इसके मुंह से निकल गई, और अब इसे ना सिर्फ इस पर अफसोस हो बल्कि अपनी हमाकत पर गुस्सा भी आ रहा हो। दोनों मर्द हंसने लगे और जूलिया इसे एक तरफ धकेलती हुई आगे बढ़ गई। दोनों मर्द भी आगे बढ़े, मगर बेरा रास्ता रोक कर खड़ा हो गया। नहीं जनाब, आप यहीं इंतज़ार करें। अल्लाह घटो। दोनों ने दोनों तरफ से इसे घूंसा रसीद किए और वो खामोशी से एक तरफ हट गया। इसे यहीं रोके रखिए, जूलिया ने पलटकर इन दोनों से कहा और अंदर चली गई। वो इस अहमक बैरे को ड्राइंग रूम में खींच लाए। एक ने दूसरे से कहा, तुम दरवाजे बंद कर दो। बेरा चुपचाप खड़ा पलके चिपकाता रहा। दूसरी तरफ जूलिया बड़ी तेज़ी से अंदर पहुंची और इमारत के अकबी दरवाजे से बाहर निकल गई। बाहर गहरी तारीकी थी और कंपाउंड साए साए कर रही थी। इस वक्त इसे अंधेरे में चारों तरफ एक्स2 का जलवा नज़र आ रहा था। इसने सोचा, क्यों ना आज एक्स2 का दीदार ही कर लिया जाए। फिर वो इस अहमक बेरे के मतलब सोचने लगी। बड़ा खूबसूरत और प्यारा सा जवान था। यकीनन वो बैरा ना रहा होगा, हालांकि इसके चेहरे पर हमाकत बरस रही थी, मगर पढ़ा लिखा आदमी मालूम होता था। ऐसा आदमी जो बैरा बनना कभी पसंद नहीं कर सकता। क्या वही एक्स2 था? मगर ये ख्याल जूलिया को फजूल मालूम हुआ। वो एक्स2 हरगज़ नहीं हो सकता। इसके जहन में एक्स2 का तस्वर बड़ा भयानक था। वो सोचने लगी, इस वक्त एक्स2 यकीनी तौर पर यहाँ मौजूद है। वो इमारत की पुश्त से फिर पाएँ बाग में आ गई। पोर्च की रोशनी गुल चुकी थी और अब कोई खिड़की भी रोशन नहीं नज़र आ रही थी। जूलिया कराटा की बार के पीछे छुपकर बैठ गई। इसका फासला इमारत से ज़्यादा दूर नहीं था और वो पोर्च वाली रोशनी के करीब थी। अचानक इसे दो चीखें सुनाई दी, और 100% इन्हीं दोनों की थी जो इसके साथ यहाँ तक आए थे। फिर इस तरह सन्नाटा छा गया जैसे चीखने वालों का गला घोंट दिया गया हो। सर्दी बहुत शदीद थी। जूलिया के दांत बज रहे थे, लेकिन वो वहाँ से नहीं हटी। ऐसा मालूम हो रहा था जैसे ज़मीन ने इसके पैर पकड़ लिए हों। इसी हालत में 1 घंटा गुजर गया। फिर शायद कोई दरवाज़ा करकरा कर खुला और कुछ इस किस्म की आवाज़ें आने लगी जैसे दो आदमी आपस में जोतम पेजार कर रहे हों। वो एक दूसरे को गालियाँ भी दे रहे थे। पोर्च से निकलकर वो रुबश पर आ गए। यहाँ तक तो वो अलग अलग आए थे, लेकिन अचानक इनमें से एक ने फिर दूसरे को गाली दी और वो फिर लिपट पड़े। दोनों में ज़ोर होने लगा। इनकी बातें बेसरोपा थीं, गालियाँ बेतुकी, जो कुछ भी मुंह में आ रहा था बक रहे थे। ऐसा मालूम हो रहा था जैसे वो या तो नशे में हों या फिर पागल हो गए हों। अंधेरा होने की वजह से वो इनकी शक्लें तो ना देख सकी, लेकिन इन्हें पहचान लेने में दुश्वारी पेश न आई, क्योंकि वो अपनी आवाज़ों से पहचाने जा सकते थे। ये वही दोनों थे। इनमें से एक खुद को छुड़ा कर फाटक की तरफ भागा और दूसरा कहके लगाता तालियां बजाता हुआ इसके पीछे दौड़ने लगा। जूलिया का दिल बहुत तेज़ी से धड़क रहा था, इतनी तेज़ी से कि जूलिया डरने लगी कि कहीं हार्ट फेल ना हो जाए। वो दोनों फाटक से निकलकर सड़क पर गायब हो चुके थे। जूलिया कुछ खाइफ हो गई थी कि एक्स2 के देखने को शौक ज़हनी हिजान के बवर में डूब गया। वो भी बेतहाशा दौड़ती हुई फाटक के बाहर आ गई। सड़क पर पहुंचकर वो काफ़ी दूर तक पैदल ही चलती रही। दरअसल इसे ये याद ही नहीं था कि यहाँ से इसकी क़यामगाह बहुत ही दूर है। सड़क पर एक जगह इसे इतना मजमा नज़र आया कि ट्रैफिक करीब करीब रुक गई थी।
شور و گل کی آوازیں فضا میں انتشار برپا کر رہی تھی۔ جولیا ابھی اس بھیڑ سے دور تھی کہ یکایک مجمع پھٹا اور 3-4 کانسٹیبلوں کی سرخ ٹوپیاں دکھائی دی۔ وہ آدمیوں کو دھکے دے دے کر آگے بڑھ رہے تھے۔ یہ دونوں آدمی، جولیا نے انہیں پہچان لیا۔ یہ وہی تھے جنہیں وہ دانش منظر میں پورے اسرار X2 کے حوالے کر آئی تھی۔ ان کے لباس تار تار ہو کر جسموں سے جھول رہے تھے اور چہروں پر خون کی لکیریں بہہ رہی تھی۔ آنکھوں سے وحشت برس رہی تھی۔ ایسا معلوم ہو رہا تھا جیسے وہ گونگے، بہرے اور اندھے ہوں۔ ہپ ہپ، ایک نے ہانک لگائی اور دوسرا کتے کی طرح بھونکنے لگا۔ دونوں کی گردنیں دبوچ کر انہیں پھر دھکا دیا گیا۔ 2 کانسٹیبلوں نے پیچھے مڑ کر اپنے ڈنڈے گھمائے اور ان میں سے ایک چیخا، پیچھے ہٹ جاؤ، کوئی پیچھے نہیں آئے گا۔ لیکن اس کے باوجود بھی مجمع کانسٹیبلوں کے پیچھے چلتا رہا۔ سب سے آگے وہ دونوں دھکے کھا رہے تھے۔ جولیا اس وقت تک وہیں کھڑی رہی جب تک مجمع دوسرے موڑ پر نظروں سے اوجھل نہیں ہو گیا۔ جولیا کے پیر بری طرح کانپ رہے تھے اور وہ محسوس کر رہی تھی جیسے وہ ایک قدم بھی آگے نہ چل سکے گی۔ اب یہاں روشنی میں بھی اسے چاروں طرف X2 کے بوت نظر آنے لگے تھے۔ اس نے ایک ٹیکسی رکوائی اور پچھلی سیٹ پر ایک لاش کی طرح ڈھیر ہو گئی۔ وہاں سے وہ سیدھی خاور کے مکان پر پہنچی۔ اسے خاور کو پیش آئے ہوئے حادثات کا علم نہیں تھا۔ اس کی طرف رخ کرنے کی وجہ یہ تھی کہ خاور اپنا زیادہ تر وقت گڑھ ہی پر گزارتا تھا۔ دوسروں کے متعلق یقینی طور پر یہ کہا نہیں جا سکتا تھا کہ وہ لوگ اپنی قیامگاہوں پر ہی مل جائیں گے۔ خاور نے جولیانا فٹز واٹر کی حیرت سے دیکھا کیونکہ اس نے آج تک اسے اس حال میں نہیں دیکھا تھا۔ اس کے بال پریشان تھے، غازہ اڑا اڑا سا تھا، لپسٹک ہونٹوں کی حدود سے باہر نکل گئی تھی۔ شاید اس نے بے خیالی میں اپنے ہونٹ مسلے تھے۔ خیریت؟ خاور اٹھتا ہوا بولا۔ ہاں، بیٹھو بیٹھو، سب سے پہلے مجھے پانی چاہیے، میرا حلق خشک ہو رہا ہے۔ پانی آیا اور وہ ایک ہی سانس میں پورا گلاس چرا گئی۔ حالانکہ وہ دسمبر کے اواخر کا پانی تھا، برفاب۔ پھر وہ تقریباً 10 منٹ تک آنکھیں بند کیے آرام کرسی میں پڑی رہی۔ دفعتاً خاور نے کہا، مجھے الجھن ہو رہی ہے، بتاؤ کیا بات ہے؟ کیا تم آئینہ دیکھنا پسند کرو گی؟ ہاں ضرور۔ جولیا نے اپنے پرس سے چھوٹا سا آئینہ نکالا اور پھر بے تحاشا ہنسنے لگی۔ نہیں بتاؤ گی تم؟ خاور نے پھر کہا۔ پہلے تم بتاؤ گے کہ چہرے پر ورم کیوں ہے؟ جولیا نے پوچھا۔ میں نے مار کھائی تھی، خاور جھنجھلا کر بولا۔ اور میں نے مار کھلوائی تھی، جولیا کھلکھلا کر ہنس پڑی۔ میں اب نہیں پوچھوں گا، خاور نے کہا اور پائپ میں تمباکو بھرنے لگا۔ جولیا کچھ دیر تک اس کے کارٹونی چہرے کا مذاق اڑاتی رہی، پھر اپنی داستان دہرانے لگی۔ خاور بڑے غور سے سن رہا تھا۔ میرے خدا، اس نے لمبی سانس لے کر کہا، X2 نے میرا انتقام لے لیا۔ کیوں؟ تمہارا انتقام؟ میں نہیں سمجھی۔ اپنی داستان ایسی نہیں ہے جسے ہنس ہنس کر بیان کیا جائے، خاور نے برا سا منہ بنا کر کہا اور اپنی پیشانی ٹٹولنے لگا جو ورم کی وجہ سے کئی ناہموار حصوں میں تقسیم ہو گئی تھی۔ اسے بھی اپنی داستان دہرانی ہی پڑی۔ مگر تم جاڑیوں میں کیسے پہنچے تھے؟ جولیا نے پوچھا۔ X2 کا معجزہ، اس کے علاوہ اور کیا کہوں؟ اس نے ابھی کچھ دیر پہلے مجھے فون کیا تھا۔ وہ 3 آدمی تو فرار ہی ہو گئے تھے۔ تنویر کو پوری فیکٹری میں صرف میں ہی ملا تھا، اور وہ بھی بے ہوشی کے عالم میں۔ میری موٹر سائیکل بھی وہی بھجوا دی تھی جسے میں گرانڈ ہوٹل میں چھوڑ آیا تھا۔ مگر تمہارا معاملہ سمجھ میں نہیں آتا۔ مجھے خود بھی حیرت ہے، آخر وہ دونوں آپس میں کیوں لڑ مڑے تھے؟ میں سچ کہتی ہوں، بالکل ایسا معلوم ہو رہا تھا جیسے انہیں اپنے سر پیر کا ہوش ہی نہ ہو۔ تب تو حقیقتاً یہ کہنا ہی پڑے گا کہ X2 کوئی آدمی نہیں بلکہ بھوت ہے۔ مگر تم تھوڑی ہمت کر کے اسے آج دیکھ سکتی تھی۔ نہیں، میرا خیال ہے کہ میری جگہ جو بھی ہوتا ہمت ہار دیتا، جولیا نے بڑی خود اعتمادی کے ساتھ کہا۔ خیر ہاں، خاور کچھ کہنے ہی والا تھا کہ فون کی گھنٹی بجی اور اس نے ریسیور اٹھا لیا۔ ہیلو، او آپ ہیں؟ جی ہاں، مس جولیا یہیں ہے۔ خدا کی قسم، آپ ہمیں ہر وقت حیرت میں ڈالے رہتے ہیں۔ خاور نے خاموش ہو کر ریسیور جولیا کو دے دیا۔ وہ سمجھ گئی تھی کہ دوسری طرف سے بولنے والا کون ہو سکتا ہے۔ یس سر، اس نے کپ کپاتی ہوئی آواز میں موت پوئس میں کہا۔ کہو، کیسی ہو؟ دوسری طرف سے ایک ہلکے سے کہکے کے ساتھ پوچھا گیا۔ ٹھیک ہو جناب، تم شاید ڈر گئی ہو۔ جولیا جیپی ہوئی سی ہنسی کے ساتھ بولی۔ جی ہاں، حالات ہی ایسے تھے، ان دونوں کو جانے کیا ہو گیا تھا۔ اوہ وہ، دوسری طرف سے آواز آئی۔ X2 نے ان لوگوں کے خلاف سائنٹیفک جنگ شروع کر دی ہے۔ یہ X2 کی ایک تازہ ترین ایجاد پاگل کر دینے والے انجیکشن کا اثر تھا جو 2 ماہ سے پہلے نہیں ظاہر ہو سکتا، یعنی سردی کے موسم میں پاگل ہی رہیں گے۔
गर्मी शुरू होने पर हालत सुधर जाएगी। तुम पूछोगी मैंने ऐसा क्यों किया, वो भी बताई दे रहा हूँ ताकि तुम लोग भी महतात रहो। मैं नहीं चाहता कि ये मामलात इस स्टेज में पुलिस के इल्म में आए, इससे खेल बिगड़ जाने का अंदेशा है। मुझे जो कुछ भी मालूम करना था इन लोगों से मालूम करके इन्हें खलल दिमागी में मुब्तला कर दिया ताकि वो किसी को बता ही ना सकें। इसके अलावा दूसरी सूरत ये होती कि इन्हें पुलिस के हवाले कर दिया जाता, मगर मैं अभी नहीं चाहता। गालबन अब समझ आ गई होगी तुम्हें। जी हाँ, समझ गई। बस अब आराम करो। एक्स2 ने सिलसिला मुनक़ते कर दिया, लेकिन जूलिया काफ़ी देर तक रिसीवर कान ही से लगाए रही। इसके जिस्म से ठंडा ठंडा पसीना छूट पड़ा था। एक्स2 वो सोच रही थी कितना ख़तरनाक आदमी है। दिसंबर की आखिरी तारीखों की एक सर्द रात थी। तारों का गुबार बेकरार नीलगो वसतों में बिखरा हुआ था। दफातन मगरबी उफ़्क़ से सुर्ख रंग के चमकदार बादल का एक टुकड़ा नज़र आया। वो बड़ी तेज़ी से परवाज़ कर रहा था, लेकिन साथ ही साथ इसका हुजम भी कम होता जा रहा था। शहर के वसत में पहुँचते पहुँचते वो सिर्फ़ एक नन्हा सा नुक्ता रह गया, सुरख और चमकदार नुक्ता जिससे शुआएं सी निकलती मालूम हो रही थी। वो खला में एक जगह थम गया था और ऐसा लग रहा था जैसे कुछ सितारा दहकते हुए अंगारे में तब्दील हो गया हो। फिर अचानक वो बड़ी तेज़ी से हरकत करने लगा और इस बार की हरकतें सुर्ख रंग की चमकदार लकीरों में तब्दील होई जा रही थी। मगर वो लकीरें, लोग चलते चलते रुक गए। हर जगह आदमियों के जमे गफीर नज़र आने लगे। ट्रैफिक बंद हो गया। वो लकीरें नहीं थी बल्कि एक तहरीर थी। विक्टोरिया स्ट्रीट के लोगों, तुम पर तबाही आ रही है। सिर्फ 1 घंटा बाद क़यामत से तुम्हारा सामना होगा। भागो। चमकदार नुक्ता इस तहरीर से बिल्कुल अलग था और एक जगह पर जम सा गया था। शहर में भगदड़ मच गई। मिलिट्री हेडक्वार्टर की सर्च लाइटें अंधेरे का सीना चीरने लगी। रोशनी की बेशुमार आड़ी तिरछी लकीरें ज़मीन से आसमान तक नज़र आने लगी। मुख्तलिफ स्टेशनों के ट्रांसमीटर चीख रहे थे, कुछ पता नहीं चलता, वो बहुत बुलंदी पर है, सर्च लाइट की दस्तरस से बहुत दूर। तकरीबन 1 दर्जन जेट त्यारे शहर पर चंगाड़ने लगे। आसमान पर सुर्ख तहरीर आस्ता आस्ता अपना हुजम बढ़ाई जा रही थी, लेकिन वो चमकदार नुक्ता गायब हो चुका था। सर्च लाइट के आड़े तिरछे मनारे अब भी ज़मीनों और आसमान एक कर रहे थे। त्यारे गरज रहे थे, ट्रांसमीटरों में पल पल की खबरें नशर हो रही थी, लेकिन सब बेसूद। इस तहरीर का उकदा ना खुल सका। अब वो तहरीर नहीं रह गई थी, इसका हुजम बढ़ते बढ़ते सुर्ख रंग के बादलों में तब्दील हो गया था। ज़रा ही सी देर में सड़कें वीरान हो गई। विक्टोरिया स्ट्रीट की तो हालत ही अजीब थी। लोग बेतहाशा घरों से निकलकर शहर के दूसरे हिस्सों की तरफ भाग रहे थे। कुछ ऐसे भी थे जिन्हें इसकी कोई परवाह ना थी, मगर ये बड़े आदमियों के साया आतफत में रहने वाले छोटे लोग थे। विक्टोरिया स्ट्रीट में दरअसल ज़्यादातर बड़े बड़े ताजर और कारखानों के मालिक आबाद थे। इस तबके के लोग अमूमन ज़ईफ़ुल-इत्क़ाद होते हैं, जिन लोगों को दूसरों की छींकें और डकारें मुस्तक़बिल से मायूस कर देती हों। इनकी बदहवासी का क्या पूछना, जो ज़रा ज़रा सी बात पर शुगन और साथ के चक्कर में पड़ जाते हों। इनके लिए खुला हुआ आसमानी ऐलान कुर्बे क़यामत ही की दलील था। ठीक 1 घंटे बाद वही सुर्ख नुक्ता फिर आसमान में दिखाई दिया। अभी विक्टोरिया स्ट्रीट में अफरा तफरी ही मची हुई थी। वो नुक्ता विक्टोरिया स्ट्रीट पर मुसल्लत हो गया। फिर ऐसा मालूम हुआ जैसे इसमें से एक दूसरा नुक्ता निकलकर नीचे की तरफ आ रहा हो। इसकी रफ्तार बहुत तेज़ थी, इतनी तेज़ कि इस पर नज़र का ठहरना महाल हो रहा था। लेकिन अब वो कोई नन्हा सा नुक्ता नहीं था, बल्कि सुर्ख रंग का एक बड़ा सा गुब्बारा मालूम होने लगा। अचानक वो एक 4 मंजिला इमारत की छत से टकरा कर फट गया। वो इमारत कसीफ और बदबूदार धुएं में छुप गई। फिर ये धुआं फैलने लगा। फैलाव के साथ ही साथ इसमें कसाफत भी बढ़ती जा रही थी। वो इतना गहरा हो गया था कि इसकी लपेट में आए हुए 2 आदमी एक दूसरे को नहीं देख सकते थे, ख्वाह इनका दरमियानी फासला 1 गज से कम रहा हो। लोग शहद की मक्खियों की तरह अपनी क़यामगाहों से निकलकर इधर उधर मुंतशिर होने लगे। शोर का ये आलम था जैसे सचमुच सूरज इसराफील फूंक दिया गया हो। बहरहाल वो क़यामत ही का मंजर था। न जाने कितने दम घुट जाने की वजह से ख़त्म हो गए। 2 लाशें विक्टोरिया स्ट्रीट से बरामद हुईं। ये खबर दूसरे दिन के अखबारात में नज़र आई। यही नहीं बल्कि तकरीबन 5 करोड़ रुपए और करोड़ों के जवाहरात भी गायब हो गए थे। शहर के सिर्फ एक हिस्से पर यह मुसीबत नाज़िल हुई थी,
لیکن ایسا معلوم ہو رہا تھا جیسے پورا شہر ویران ہو جائے گا۔ لوگ بری طرح بھاگ رہے تھے۔ اندیشہ تھا کہ مضافات کی آبادی کے لیے یہ لوگ قیامت بن جائیں گے۔ شہر ملٹری کی نگرانی میں دے دیا گیا تھا اور چاروں طرف فوجی دستے گشت کر رہے تھے۔ جب فوجیوں نے دیکھا کہ لوگ کسی طرح رکتے ہی نہیں تو انہوں نے تشدد شروع کر دیا۔ شہر کے بعض حصوں میں انہیں فائر بھی کرنے پڑے۔ اس کا نتیجہ اچھا ہی نکلا۔ لوگ گھروں میں بند ہو کر بیٹھ گئے، لیکن ان کی زبانیں بڑی تیز رفتاری سے چلتی رہیں۔ وہ حلق پھاڑ پھاڑ حکومت تو گالیاں دے رہے تھے۔ ایسے لوگوں میں صرف شیخ نتھو یا میر جمن ہی نہیں تھے، بلکہ پروفیسر فلاں اور ڈاکٹر فلاں جیسے لوگ بھی عام آدمیوں کی سطح پر آ گئے تھے۔ اس وقت نہ انہیں بین الاقوامی سیاست سوج رہی تھی اور نہ وہ ہوٹل ہی یاد آ رہے تھے جہاں بیٹھ کر وہ چائے کے ساتھ ہی ساتھ چٹ بیوں کو سوسائٹی کے نظم و ضبط کے متعلق لیکچر بھی پلایا کرتے تھے۔ حالات کو اعتدال پر آنے میں تقریباً 1 ہفتہ لگ گیا۔ اس کے بعد شہر میں پھر سکون ہو گیا، لیکن ملٹری کا ہیڈ کوارٹر اور محکمہ سراغ رسانی بدستور انتشار میں مبتلا رہا۔ یہ دونوں ہی اسے کوئی آسمانی بلا سمجھنے پر تیار نہیں تھے۔ کیپٹن فیاض کی بکھلاہٹ قابل دید تھی۔ پریشانی کی بات بھی تھی۔ محکمہ سراغ رسانی ہوتا ہی اس لیے ہے کہ دکی چھپی سازشوں کو بے نقاب کرتا رہے، بلکہ سازشوں کو اس بات کا موقع ہی نہ دے کہ وہ اپنی صلاحیتوں کو بروئے کار لا سکیں۔ فیاض پر حکام بالا کی اتنی بچھاڑیں پڑی تھی کہ اس کی عقل ٹھکانے آ گئی تھی۔ عقل ٹھکانے آنے کا یہ مطلب تھا کہ اب اسے ایک بے عقل کو تلاش کرنا چاہیے۔ لہٰذا اسے شہر کے سب سے بڑے بے عقل کو تلاش کرنے کی فکر ہوئی۔ وہ تو ویسے بھی اسے کئی دنوں سے تلاش کر رہا تھا، مگر جب ادھر حکام بالا کی جھرکیاں حد سے تجاوز کرنے لگی تو اسے ہر قیمت اسے ڈھونڈ نکالنا تھا۔ اس نے تقریباً 1.5 درجن سادہ لباس والوں کو عمران کا سراغ لگانے پر مجبور کر دیا۔ آخر اسے ایک دن اطلاع ملی کہ عمران دلیری کے شراب خانے میں بیٹھا ہوا شرابیوں کو اخلاقیات کا درس دے رہا ہے۔ فیاض جھپٹا ہوا وہاں پہنچا اور اس وقت پہنچا جب عمران اور دلیری میں ٹھن گئی تھی۔ دلیری ایک عیسائی عورت تھی، عمر 50 سال کے لگ بھگ رہی ہوگی۔ رنگت سیاہ تھی اور جسم بھاری بھرکم تھا۔ پاٹدار آواز رکھتی تھی۔ یہ شراب خانہ اسی کا تھا اور کاؤنٹر پر وہ خود رہا کرتی تھی۔ اس کی وجہ اس کی کنجوسی بیان کی جاتی تھی۔ مشہور تھا کہ وہ شراب خانے کی آمدنی سے اپنی ذات پر اتنے ہی روپے خرچ کرتی ہے جتنی ایک بارمین کی تنخواہ ہو سکتی ہے۔ فیاض کو حیرت تھی کہ عمران اس سے کیوں لچ پڑا ہے۔ وہ چپ چاپ الگ گوشے میں جا بیٹھا۔ عمران بالکل عورتوں کی طرح ہاتھ نچا نچا کر اسے تو میں کر رہا تھا اور کمرے میں بیٹھے ہوئے دوسرے لوگ بے تحاشا ہنس رہے تھے۔ حتیٰ کہ ویٹر بھی اپنا کام چھوڑ کر ایک گوشے میں کھڑا کہکے لگا رہا تھا۔ اس لڑائی کا سر پیر فیاض کی سمجھ میں نہ آ سکا۔ البتہ دلیری بار بار پولیس کو بلا لینے کی دھمکی دے رہی تھی۔ فیاض نے سوچا یوں کام نہ چلے گا، پتہ نہیں یہ سلسلہ کب تک چلتا رہے۔ لہٰذا وہ اٹھ کر سیدھا کاؤنٹر کی طرف چلا گیا۔ عمران نے اسے دیکھا لیکن اس طرح نظر انداز کر دیا جیسے وہ اسے پہچانتا ہی نہ ہو۔ کیا بات ہے؟ فیاض نے دلیری سے پوچھا۔ کیا بات ہے؟ دلیری داڑھی، یہ سالا ہمارا گاہک کو خراب کرتا ہے۔ کیا خراب کرتا ہے؟ بولتا ہے ادھر شراب میں پانی ملایا جاتا ہے۔ نہیں ملایا جاتا؟ عمران دانت پیس کر بولا۔ تیرے باپ سے مطلب؟ دلیری کلکلائی۔ میرے دادا سے بھی مطلب ہے، عمران نے اسے گونسا دکھا کر بولا۔ تم بولے بالے آدمیوں کو دھوکہ دیتی ہو۔ پولیس! پولیس! دلیری اپنا سر پیٹ کر چیخی۔ باہر سے بھی کئی آدمی اندر آ گئے تھے۔ عمران بار بار فیاض کو گھوڑے جا رہا تھا۔ غالباً اس کا یہ مطلب تھا کہ فیاض وہاں سے چلا جائے، مگر فیاض اسے ساتھ لیے بغیر واپس نہیں جانا چاہتا تھا۔ اچانک عمران بڑبڑاتا ہوا دروازے کی طرف مڑ گیا۔ فیاض نے دلیری سے کہا میں اسے سمجھاؤں گا، اور پھر وہ عمران کے پیچھے پیچھے چلنے لگا۔ عمران ایک گلی میں مڑ گیا، مگر فیاض کا پیچھا چھوڑنے والا تھا۔ وہ بھی گلی میں گھس گیا۔ تھوڑی دور چلنے کے بعد عمران پلٹا۔ وہ خونخوار نظروں سے فیاض کی طرف دیکھ رہا تھا۔ کیوں؟ کیا ہے؟ تم یہاں کیوں آئے تھے؟ تم سے ملنے کے لیے پیارے۔ فیاض آگے بڑھ کر اس کے بازو پر ہاتھ پھیرنے لگا۔ کیوں؟ کیا بھی بتانے کی ضرورت باقی رہ جاتی ہے؟ اب تمہاری مدد کے بغیر میرا بیڑا غرق ہو جائے گا۔ اچانک عمران کی پیشانی کی سلوٹیں غائب ہو گئی۔ وہ کچھ سوچ رہا تھا۔ میں خود ہی سوچ رہا تھا کہ تم سے ملوں، اس نے کچھ دیر بعد کہا۔ کوئی خاص بات؟ فیاض چہک کر بولا۔ اگر میرے لائق کوئی کام ہو تو ضرور بتاؤ، آؤ اطمینان سے باتیں ہوں گی۔ عمران آگے بڑھتا ہوا بولا۔
दूसरी सड़क पर पहुंचकर इसने एक टैक्सी करके ड्राइवर को अपने फ्लैट का पता बताया। रास्ते भर वो खामोश रहे। फ़ियाज़ सोचता रहा कि ज़रूर इमरान किसी चक्कर में है। हो सकता है कि वो पहले ही इस मामले में अपनी टांग उड़ा चुका हो। फ्लैट में पहुंचकर इमरान ने बड़ी एहतियात से दरवाज़ा बंद किया। हाँ, अब कहो, वो एक कुर्सी की तरफ इशारा करता हुआ बोला। फ़ियाज़ बैठ गया। इसने जेब से रुमाल निकाल कर अपना चेहरा साफ़ करते हुए कहा, तुम्हें हालात का इल्म नहीं है? आसमानी तहरीर, इमरान इसकी आंखों में देखते हुए पूछा। ज़ाहिर है कि इससे बड़ा वाक़या इन दिनों में और कोई नहीं हुआ। तुम्हारा क्या ख्याल है? मेरा ख्याल? फ़ियाज़ एक तवील सांस लेकर बोला। मेरा ख्याल है कि इस शोबदा सहारा लेकर किसी गिरोह ने विक्टोरिया स्ट्रीट में लूट मार की है। तुम इस तहरीर को शोबदा समझते हो? फिर और क्या समझो? शोबदा नाम है हाथ की सफाई का। गालबन इतना तुम भी जानते होगे, इमरान ने संजीदगी से कहा। मैं जानता हूँ। क्या वो हाथ की सफाई थी? मेरा मतलब है वो तहरीर और वो हरकत करता हुआ सुर्ख सितारा जिसकी मखसूस किस्म की जुम्बशों के ज़रिए वो तहरीर आलम वजूद में आई थी। मगर खैर, इसे छोड़ो। तुम मुझसे क्या चाहते हो? मदद। मेरी मदद करो। महकमे की सख्त बदनामी हो रही है। इसका असर तुम्हारे वालिद की नेक नामी पर भी पड़ सकता है। इनकी बदनामी के लिए मैं ही क्या कम हूँ? इमरान ने बुरा सा मुँह बनाकर कहा। इस तहरीर के मतलब तुम्हारा क्या नज़रिया है? अज़ाब इलाही, इमरान ने संजीदगी से कहा। कुर्बे क़यामत की एक निशानी। जब लोग अपनी बीवियों को आज़ाद करके दूसरों की बीवियों पर डोरे डालने लगते हैं तो यही सब कुछ होता है। क्या तुम आजकल लेफ्टिनेंट जावर की बीवी के चक्कर में नहीं हो? इमरान संजीदगी मजाक फिर होता रहेगा। मैं बिल्कुल संजीदा हूँ, मगर इसे भी छोड़ो। तुम चाहते हो कि इस तहरीर के मतलब कुछ मालूम करो? फ़ियाज़ सर हिलाकर रह गया। मालूम हो जाएगा, लेकिन तुम्हें भी मेरा एक काम करना पड़ेगा। बताओ, फ़ियाज़ ने आस्था से नरम लहजे में कहा। वैसे इसका दिल तो यही चाह रहा था कि इमरान को मुर्गा बनाकर कम से कम एक मन का वज़न इसकी कमर पर रख दे। मुझे एक आदमी की कब्र खोदने का इजाज़तनामा ला दो। क्या मतलब? यार, क्यों बोर करते हो? आजकल मैं किसी मजाक से महजूज होने की सलाहियत ही खो बैठा हूँ। मैं मजाक नहीं कर रहा, कतई संजीदा हूँ। किसकी कब्र खोदना चाहते हो? डॉक्टर स्टिपलर की। कौन डॉक्टर स्टिपलर? यूनिवर्सिटी के शोबा साइंस का सदर, जो 2 माह गुजरे कल्ब की हरकत बंद हो जाने की वजह से मर गया था। तो इसकी कब्र? फ़ियाज़ पलकें चिपकाने लगा। हाँ, वो कब्र ही में दफन किया गया था। तुम्हें इस पर हैरत क्यों है? मुझे बताओ कि तुम इसकी कब्र क्यों खोदना चाहते हो? इसकी लाश पर मातम करूँगा। इमरान, तुम फिर बहकने लगे। यार फ़ियाज़, मेरा वक्त बर्बाद ना करो। यह काम कर सकते हो तो कर दो, वरना कब्र तो खोदी ही जाएगी, इजाज़त ना मिली तब भी। क्या बक रहे हो तुम? जानते हो इसकी क्या सज़ा होगी? इमरान को सज़ा देने वाला भी पैदा नहीं हुआ। अगर कभी पैदा भी हुआ तो इसे यतीम खाने में दाखिल करके इसका करियर चौपट करा दिया जाएगा। तुम मुतमिन रहो। फ़ियाज़ किसी सोच में पड़ गया। फिर इसने कहा, इजाज़तनामा आसानी से तो नहीं मिलेगा। हमें इसके लिए कोई मकबूल जवाब पेश करना पड़ेगा। ये काम हकीकतन बहुत मुश्किल है, इमरान बड़बड़ाया। इसके चेहरे पर भी तफक्कुरात के आसार थे। थोड़ी देर खामोशी रही। फिर फ़ियाज़ ने कहा, तुम दलेरी के शराब खाने में क्या कर रहे थे? आहा, वो? इमरान अहमकों की तरह हंस पड़ा। फिर बोला, तुम जानते हो कि मैं आजकल बेरोज़गार हूँ। खर्च इसी तरह चलता है। अब कुछ दिनों के बाद वो मुस्तकिल तौर पर मुझे एक मकबूल रकम देने लगेगी। तुम क्यों अपनी ज़िंदगी बर्बाद कर रहे हो? अगर इसने करीबी थाने में शिकायत कर दी तो तुम्हारी बड़ी ज़िल्लत होगी। अच्छा, अब तुम यहाँ से खिसक जाओ। जिस दिन मुझे नसीहतों की ज़रूरत महसूस हुई, शादी कर लूँगा। डॉक्टर स्टिपलर की कब्र तुम क्यों खोदना चाहते हो? वक्त बर्बाद ना करो। आज रात इसकी कब्र खोद डाली जाएगी। मैं चाहता हूँ कि तुम वहाँ मौजूद रहो। मैं ये नहीं कहता कि तुम वहाँ दोस्त ही के ऐसे से आना, बहैसियत दुश्मन भी आ सकते हो। हथकड़ियाँ लेकर आना, क्योंकि वो एक गैर कानूनी हरकत होगी। क्या तुम इस मामले में संजीदा हो? कतई। बस आज रात को देख लेना, कब्र खोद डाली जाएगी और इसके ज़िम्मेदार तुम होगे। नहीं, ज़िम्मेदार तो तुम ही होगे, इमरान बोला। अगर तुम ही इसकी कब्र खोदते हो तो फ़ायदा बराह रास्त तुम्हें होता। अब कोई दूसरा ही फ़ायदा उठाने वाला है। मैं समझा, फ़ियाज़ ने सर हिलाकर कहा। तुम्हें इत्तला मिली है कि आज कोई डॉक्टर स्टिपलर की कब्र खोद डालेगा। समझ गए ना? इमरान ने कहका लगाया। मैं पहले ही से जानता था कि तुम समझ जाओगे। आखिर महकमा सराग रसानी के ऑफिसर हो। कौन है वो? ये मुझे नहीं मालूम, इमरान सर हिलाकर बोला। इत्तला मिली है तो इसका ये मतलब है कि ईसाइयों के कब्रिस्तान की निगरानी की जाए।
ضرور قطعی، یہ بھی بہت ضروری ہے، مگر مجھے یقین ہے کہ تم ان لوگوں کو پکڑ نہیں سکو گے۔ کیا تم ہمارے ساتھ نہیں ہوگے؟ اگر تم استدعا کرو تو یہ ممکن بھی ہے، عمران نے لاپرواہی سے کہا۔ میں استدعا کرتا ہوں، فیاض ہنسنے لگا۔